कोरबा कोतवाली थाना क्षेत्र के सीतामढ़ी म एक नाबालिग लड़की ल बहला फुसला के अनाचार के घटना ल अंजाम देवइया आरोपी ल जिला सत्र न्यायाधीश ह कठोर आजीवन कारावास के सजा सुनाए हे। बता दन, मामला 4 बछर पहिली के हे, जब आरोपी शमशेर अली खान ह नाबालिग लड़की ल प्रेम जाल म फंसा के अनाचार के घटना ल अंजाम दे रिहिस। पूरा मामला स्पेशल फास्ट ट्रैक कोर्ट म चलत रिहिस, जेन गवाह सबूत के आधार म आरोपी ल पॉक्सो मुख्य न्यायाधीश विक्रम प्रताप चंद्रा ह कठोर आजीवन कारावास के सजा सुनाए हे। शासन कति ले लोक अभियोजन अधिकारी अरुण ध्रुव अउ बचाव पक्ष ले मानसिंह यादव ह पैरवी करत रिहिस। बी के तहत 7 साल की सजा तथा 376(2)(n) को प्रमाणित पाते हुए धारा 6 पॉक्सो अधिनियम के तहत आजीवन कारावास, जो कठोर आजीवन कारावास, जो आजीवन कारावास का अभिप्राय ये है कि उसके अभियुक्त के शेष बचे प्राकृतिक जीवन काल के लिए कारावास। तो ये तीनों धाराओं में दंडित किया गया है। और इसके अलावा पॉक्सो में चूंकि आर्थिक दंड का भी प्रोविजन है, तो चूंकि उसकी स्थिति देखते हुए 3-4 साल से कस्टडी में रहा है, उसका आर्थिक स्थिति देखते हुए इसे 500 रुपये का आर्थिक दंड से भी दंडित किया गया है। और अभियुक्त के द्वारा जो अपराध कारित किया गया था, उसके लिए उसे दोषी ठहराया गया है। इस प्रकरण की पैरवी विशेष लोक अभियोजक श्री अरुण कुमार ध्रुव जी के द्वारा किया गया था और अभियोजन ने इस प्रकरण को प्रमाणित पाया। बेरा हे छोटे से ब्रेक लेके, देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।